पापा पुकारिले पापा न बोलिले हो। पापा केवल जोरी सिंदूर बर डालेले हो। चाचा चाचा पुकारिले चाचा न बोलेले हो। चाचा केवल जोरी सिंदूर बर डालेले हो। चाचा केवल जोरी सिंदूर बर डालेले हो। भैया भैया पुकारिले भैया न बोलेले हो। भैया के बल जोरी सिंदूर बर डालेले हो। भैया के बल जोरी सिंदूर बर भैया के बल जोरी सिंदूर बर डालेले